छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ 33 कोटि, इहाँ 33 कोटि देवता हावय थाथी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। जेमा खेलत हावय, जेमा खेलत हावय लइका डुडुआ बांटी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। धान के लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। कनवा खोरवा मैं लाठी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय जब्बड़ छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी, छत्तीसगढ़ महतारी। बहिनी हो, जिनगी के रद्दा म ऊंच नीच, घाम छांव सबो ल सहि के जब हम आगू बढ़थन ना, तभे हम मजबूत बनथन। जइसे सोन चांदी आगी म गल के सुग्घर गहना गुरिया बनथे। कहे के माने आगू बढ़े बर, सफल होए बर मेहनत अउ संघर्ष बहुते जरूरी हे। अउ ये संघर्ष जब कोनो नारी परानी के होथे, तो वो अपन जिनगी म सफल तो होबे करथे, दूसर बर तको प्रेरणा बन जथे। त आवव, हमर क्रम कहिनी में सुनन आज ये कहानी फूल कुंवर के संघर्ष। कहानीकार हें श्रीमती विजयलक्ष्मी वर्मा। मोर नांव फूल कुंवर हे। मोर जनम राजधानी के तीर के एक गांव म होइस। मोर बाबूजी एक सामान्य किसान रिहिस। घर से लगे हमर एक छोटे से किराना दुकान घलोक रिहिस। ओमे पेन, कॉपी, पिपरमेंट तको मिले। पास म प्राथमिक अउ माध्यमिक शाला होय के कारण हमर दुकान म दिन भर बिक्री बने होवे। एकर ले हमर आर्थिक स्थिति सुदृढ़ रिहिस। मोर बाबूजी माँ बालिका शिक्षण के समर्थक राहय। ओमन कहय, "जब्भे हमर बेटी ह पढ़ लिख लेही, तब्भो हम एकर बिहाव ला करबो।" इही सेती ओमन मोला खाली बखत म दुकान म बिठा देतिस अउ कहतिस, "बेटी, एकर से तोर गणित भी बने होही अउ तोला मनखे से व्यवहार करे बर घलोक आही।" कक्षा 5वीं म रहेंव, त मोर घर म जुड़वा भाई के जनम होइस। मोर माँ एमन ला राम लक्ष्मण के नाम दे दिस। 8वीं कक्षा के पढ़ाई के बाद पास के गांव के हाई स्कूल म मोर दाखिला मोर बाबूजी करवा दिस। कहिस, "हमर बेटी पढ़ही अउ अपन भाई मन ला पढ़ाही।" अउ ये बात हा सिरतोन भी होगे। मोर भाई मन मोर संगे संग पढ़े अउ कक्षा म अच्छा नंबर लावे। मैं शाला के सब्बो गतिविधि म भाग लेवत रहेंव। विज्ञान विषय म मोला बहुत रुचि रिहिस। शाला तीर के सरकारी अस्पताल ला देखेंव, त मोर मन म अस्पताल म काम करे के सपना जाने अनजाने घर कर गिस। कॉलेज के पढ़ाई बर मोर बाबूजी राजधानी में मोर दाखिला करवा दिस। सरकारी छात्रावास म रह के बीएससी के मैं पढ़ाई करे बर लगेंव। आखिरी साल म मोर विरोध के बावजूद मोर बाबूजी मोर बिहाव बर लड़का देखे बर चालू कर दिस। किहिस, "नोनी, मैं तोर बिहाव ला उही घर म करहूं, जिहां तोर अस्पताल म काम करे के सपना पूरा होही।" पुनीत, ओकर माँ अउ ओकर भाई मन मोला देखे बर आइस। पुनीत के बाबूजी के स्वर्गवास होगे रिहिस। पुनीत बैंक म क्लर्क रिहिस। पुनीत के आकर्षक व्यक्तित्व मोला भी मन भागे। जल्द ही हमर सगाई होगे। फेर का हे, हम दोनों के बीच घंटों बात होए लगिस। पुनीत किहिस, "मोर चचेरी बहिनी बड़े अस्पताल म काम करथे। बिहाव के कुछ दिन बाद मैं तोला उहां लगवा दूहूं। तोर भाई मन ला भी हमर देख-रेख म शहर म पढ़वाबो।" मैं मन ही मन अपन भाग बर ईश्वर ला धन्यवाद देवत रहेंव। बिहाव के तैयारी बर मोर माँ बाबूजी रायपुर आवत रिहिस हे, त सड़क दुर्घटना में दोनों स्वर्ग सिधार गे। अब हमर जवाबदारी काकी कका के ऊपर आ गे। 6 मस्सी के बाद मोर बिहाव हो गे। पहुना मन ले भरे घर म एक महीना ससुराल म कइसे बीत गे, मोला मालूम ही नइ चलिस। मैं बहुत खुश रहेंव। पहुना झरे के बाद देर रात पुनीत आइस त लड़खड़ात हुए। मैं पूछेंव त मोला एक थपड़ा लगा दिस। मैं सदमा म पूरा रात रो के गुजार देंव। बिहनिया होइस त रात के गलती बर माफी मांग के पुनीत ऑफिस चल दिस, लेकिन अब वो वादा हर रात टूटे लगे अउ थपड़ा के बदला गाली गलौज भी होए लगिस। मैं अपन सास से एकर बारे म पूछेंव तो किहिस, "ये तो पहिली कमती पियत रिहिस हे, बिहाव के बाद बहुत जादा होगे। अब तोरे किस्मत ह खराब हे, त हम का करबो?" मोर भाई, काकी मन मिले बर आय, तो पुनीत एक सुग्घर दामाद के भूमिका निभात रिहिस। ओमन पुनीत के तारीफ करत अघात नइ रिहिस। मैं अपन दुख ला काकर से गोठियातेंव, कहाँ जातेंव? मोर जिनगी नरक से बदतर होगे रिहिस हे। मोर स्थिति बिना तनखा के रौताइन जइसे होगे रिहिस। मोर सास कहय, "जेकर आदमी घर खरच बर पइसा नइ देवे, ओकर बाई के दसा अइसने रहिथे।" बात-बात म ताना सुने के मोर कान आदी होगे रिहिस। फूलकुंवर के जगह मोर नांव कुलक्षणी होगे रिहिस। बिहाव के पहिली अपन दाई-ददा ला खा डरिस। मोर बेटा एकर भाग ले अउ बिगड़ गे। सबेरे सांझ मोर सास इही बात ला दोहरात रिहिस। बिहाव के 2 साल पूरा होगे रिहिस हे। अब मोर बांझ के उपाधि भी मिल गे रिहिस हे। परिवार के मन कहे लगे, "लइका के जवाबदारी आही, त पुनीत सुधर जही।" मन के कोना में एक आस जगिस। मैं एक दिन बाजार जाए के बहाना करके एकर चचेरी बहिनी तीर अस्पताल गेंव। जांच म मालूम चलिस, कमी मोर म नइ हे। वो किहिस, "भाभी, मैं भैया ला बोल देथों, एक बार अपन भी जांच करवा लेही।" फेर का हे, वो रात मोर ऊपर कहर बन के बरपिस। लात, घूसा, बेल्ट, सबके बरसात मोर ऊपर होए लगिस। मैं भुइयां म गिर गेंव। मैं बहुत कमजोर हो गे रेहेंव। ना जाने कौन से शक्ति मोला उठे बर ताकत दिस। मैं उठेंव, नशा में धुत पुनीत ला जोर से धकेल के गिरा देंव अउ दू चार लात लगा देंव। जइसे कपाट ला खोलेंव, त देखेंव, मोर सास, जेठ जेठानी सब्बो तमाशा देखत रिहिस। मोर सास किहिस, "पुनीत, उठ, ये बांझ कुलक्षणी ला धक्का दे के घर से बाहर निकाल। अपन आदमी बर हाथ उठाथे।" आज मोर सब्र के बांध टूट चुके रिहिस। मैं केहों, "तुमन मोला का निकालहू? मैं खुद तुंहर घर ला छोड़ के जावत हूँ।" अपन परिचय पत्र भर लिए मैं रात के 10 बजे अपन घर से बाहर निकल गेंव। खाली पेट सुनसान रद्दा म चक्कर खा के गिर पड़ेंव। होश म आएंव त एक संभ्रांत परिवार के अधेड़ महिला मोर तीर म बैठे रिहिस। बातचीत म एकर पूछे से ही मैं अपन आप बीती ला बताएंव। वो किहिस, "बेटी, मोर अनुभवी आँख ह बतावत हे कि ते परिस्थिति के मारे हरस, लेकिन सुग्घर चरित के हरस। मोर बेटा उत्कर्ष अउ ओकर बाई दूनों नौकरी म हे। मोर छोटे बेटा भी हे। मोर नाती के देख-रेख अउ पढ़ाए बर मोला तोर जइसे औरत के आवश्यकता हे। मोला जइसे मनचाहा वरदान मिल गे, लेकिन बदकिस्मती वहाँ भी मोर पीछा नी छोड़िस। उत्कर्ष बाबू घर म आइस त चिल्ला-चिल्ला के कहत रिहिस, 'माँ, ते कोनो ल भी घर में रख लेथस, न चिन न पहिचान, अइसने मन बच्चा चोर रहिथे। निकाल ओला घर से बाहिर।' अपन माँ के गोठ ला उत्कर्ष बाबू सुनबे नइ करिस। मैं बिना कुछु बताए घर से बाहिर निकल गेंव। रात के 8 बजे रिहिस। एक सुनसान गली म एक लड़का ला दू ठन लड़का नंगत के पीटत रिहिस। मोर हल्ला ला सुन के वो दूनों लड़का मन ह वोला छोड़ के भाग गे। पास में गेंव त लड़का लहूलुहान हो गे रिहिस। मैं आगे बढ़ेंव त वो लड़का मोला दीदी कह के बुलाइस, त मोला अपन छोटे भाई के याद आ गिस। जइसे तइसे घसीट के वोला रद्दा म लाएंव। ऑटो वाले के मदद से पास के अस्पताल म लेग गेंव। मैं ओकर सिरहाना म बइठे रहेंव। तभे रात कुन 12 बजे जोर-जोर से चिल्लाए के आवाज आइस, "डॉक्टर साहब, मोर भाई के ये हालत कोन करिस?" मोला बइठे देख के उत्कर्ष बाबू आग बबूला होगे। कहे लगिस, "ते तो मोर परिवार के पीछे पड़ गेस, रा मैं पुलिस ला बुलावत हों।" मैं बिना कुछु कहे सुने चुपचाप बरामदा के बेंच में आके बैठ गेंव। अब मोर पास गांव वापस जाए के अलावा कुछु चारा नइ रिहिस। मोर नांव के आगे अब बिचारी भी जुड़ जाही। मोला अपन माँ बाप के चेहरा दिखत रिहिस, कतका शौक से ओमन मोला पढ़ाए रिहिस। अतकी म डॉक्टर साहब अउ उत्कर्ष बाबू के गोठ ह मोर कान म सुनाई पड़िस। "डॉक्टर साहब, मोर भाई ला कहीं हो जातिस, त मैं अपन माँ ला का मुंह देखातेंव?" तब डॉक्टर साहब कहिस, "अगर वो महिला बखत में आपके भाई ला नहीं लातिस, तो ये बात बिगड़ जतिस।" पश्चाताप म भरे उत्कर्ष बाबू दौड़ के बाहर आइस। मोला बैठे देख के किहिस, "भगवान मोला आपसे माफी मांगे के मौका तो कम से कम दे दिस।" अउ विनती करे लगिस, "मोर घर म मोर बहिनी बन के रहव।" अब मोर आत्मसम्मान ह आड़े आगे। मैं साफ-साफ मना कर देंव। उही बेंच म ढलंग गेंव। बिहनिया होके इंतजार करे लगेंव। अचानक आंखी खुलिस त देखेंव, सामने डॉक्टर साहब खड़े रिहिस। कहे लगिस, "बेटी, तोर बारे में उत्कर्ष बाबू के माँ ह मोला सब कुछ बता दे हे। का ते मोर अस्पताल म काम करबे? तोर जइसे कई बेसहारा माई लोगन मन मोर अस्पताल म नौकरी करके अपन जिंदगी बसर करत हे।" बहुत दिन बाद अपन बर बेटी शब्द के संबोधन सुन के मोर पीड़ा आंसू बन के लगातार गिरे बर लगिस। डॉक्टर साहब किहिस, "मोर बेटा सपरिवार विदेश म बस गे हे, ते हमर बूढ़ा बूढ़ी के सहारा बनबे?" डॉक्टर साहब म मोर बाबूजी के चेहरा दिखे बर लगिस। मैं ओकर चरणों में गिर पड़ेंव। मोर निष्ठा अउ सेवा भाव से पूरा अस्पताल प्रसन्न रहय। धीरे-धीरे मैं पूरा अस्पताल के व्यवस्था ला संभाले बर लगेंव। इही बीच म डॉक्टर साहब मोला अस्पताल मैनेजमेंट के कोर्स करवा दिस। मैं अपन दूनों भाई ला बुलवा लेंव अउ अपन काकी काका ला पूरा बात बता देंव। आज मैं अस्पताल के व्यवस्थापक हों। डॉक्टर साहब कहिथे, "मोर बेटी फूल कुंवर नइ हरे, मोर बेटी वीर कुंवर हे।" नशा नाश के जड़ होथे बहिनी हो। फेर अन्याय ला सहना अउ जादा बड़े अपराध माने जाथे। अउ यहू बात सही हे कि हमला अपन किस्मत अपने हाथ म लिखे बर पड़थे। इही सबो बात ला बतात कहानी सुनइन कहानीकार विजय लक्ष्मी वर्मा अउ कहानी के शीर्षक रहिसे फूल कुंवर के संघर्ष। अउ ये कहानी के बाद आवव सुनन ये गीत ला, जोन ला स्वर दे हें कृष्ण कुमार पाटिल अउ उनकर संगवारी। होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। चिरई चुरगुन चहकत हाबे घर अंगना बारी, नवा बहुरिया मांजत हाबे बटकी लोटा थारी। चिरई चुरगुन चहकत हाबे घर अंगना बारी, नवा बहुरिया मांजत हाबे बटकी लोटा थारी। भूरी नोनी के चांदी के पैजन, भूरी नोनी के चांदी के पैजन, सुघर बाजे पाँव में। पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में। घर पिछोत में सूरज नारायण चकचक ले फरियागे, रौनिया तापे खातिर गांव के लइका मन जुरियागे। घर पिछोत में सूरज नारायण चकचक ले फरियागे, रौनिया तापे खातिर गांव के लइका मन जुरियागे। धुर्रा के घर घुंजिया बनावे, धुर्रा के घर घुंजिया बनावे, अपन अपन ठाँव में। पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में। सामर पातर गांव के टूरी हौला बोही के जाथे, फूल झरे कस गोठ लगथे रेंगे मसमसा के। सामर पातर गांव के टूरी हौला बोही के जाथे, फूल झरे कस गोठ लगथे रेंगे मसमसा के। मंदिर देवाला गमकत हाबे, मंदिर देवाला गमकत हाबे शिव भोला नाव में। पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में। हो गे हे बिहिनिया मोरे गंवई गाँव में, हो गे हे बिहिनिया मोरे गंवई गाँव में, पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मौहारी छाँव में, पुरवैया नीक। बहिनी हो, घर के बारी बखरी के ताजा साग भाजी खाए के अलगे सुख होथे। अउ अभी भई ताजा धनिया, मेथी, पालक खाए के मौसम चलत हवय, तो अपन घर म जतका बड़ जगह हे, सुग्घर नान नान क्यारी बना के व्यवस्था के हिसाब ले साग भाजी बो सकत हन। अउ पुष्टई के संगे संग ताजा साग भाजी के आनंद उठा सकत हन। ये तो होइस साग भाजी के बात बहिनी हो। अउ जब हम ज्ञान के, शिक्षा के बात करथन ना, तो हर महतारी बाप इही चाहथे कि हमर लोग लइका पढ़ें, लिखें, आगू बढ़ें। तो अपन लोग लइका ला धन दौलत तो सबो दे बर सोचथें, फेर सबले बड़े धन जोन आय, वो हे शिक्षा अउ ज्ञान। ये अइसन धन आय बहिनी हो, जोन ल कोनो नंगा नइ सकय, कोनो चोरा नइ सकय। अउ एकरे परसादे लइका मन देश के सफल नागरिक बनही, सही गलत ल समझ पाही अउ अपन भविष्य ल उज्जर बनाही। तो हम महतारी बाप के ये जिम्मेदारी बन जथे कि अपन लोग लइका ल शिक्षा अउ ज्ञान के धन देवन। अउ बहिनी हो, हमर अंगना के फुलवारी तो दोनों झन होथे, बेटा अउ बेटी। तो दोनों म भेद कइसन अउ काबर? आज के बेरा म दोनों कोनो बात म कमती नइ हे, तो दोनों के पालन पोषण एक बरोबर करन, खान पान, शिक्षा दीक्षा, कोनो बात म कमी झन करन भई। स्वस्थ रहना तो दोनों ल जरूरी हे अउ शिक्षित होना तको दोनों ल जरूरी हे। तो हम तो यही कहिबो कि बेटा बेटी दोनों हमर बर बरोबर हे, दोनों ल बराबर मान गौन देवन, शिक्षित करन अउ उंकर खान पान के ध्यान रखन। अउ एकरे संग सुनन ये गीत ला, जोन ला स्वर दे हे निका साहू। न तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव। कोकी सुन तो, सुन तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव। कभू नइ जानेंव तीज तिहार, कभू लांघन, कभू फरहार। कभू नइ जानेंव तीज तिहार, कभू लांघन, कभू फरहार। घर म नइ हे एको दाना, काम बुता कुछ नइ हे जाना। का करंव मैं डौकी परानी, बइठे रथे ओ ठेलहा। थोकिन सुन तो, थोकिन सुन तो, सुन तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव। थोकिन सुन तो, सुन तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव। 4 साल होगे आए गवन मोला, चिटिको नइ जानेंव मया गोठ ला। 4 साल होगे आए गवन मोला, चिटिको नइ जानेंव मया गोठ ला। कभू नइ जानेंव ठट्ठा हंसी, गुनत गुनत मोला आथे रोवासी, मुहूं ले अइठे रथे तभो ले गोठियाथों बरपेलहा। थोकिन सुन तो, थोकिन सुन तो, सुन तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव। थोकिन सुन तो, सुन तो दीवा रे बाबू, नइ माने मोर एको भैया तुंहर घूस ले हंव, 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 भैया तुंहर घूस। बहिनी हो, इही गीत के संग हमर आज के घर आंगन कार्यक्रम इहें सिरात हे। अउ मौका तो भई अइसन रहिथे कि गोठ बात आप मन संग चलते रहय कार्यक्रम के माध्यम ले। फिर बेरा के मान रखना जरूरी हे, तभे अवइया बेरा म आप मन संग फेर भेंट होही। तो भई कार्यक्रम सुनत रहव अउ कार्यक्रम बर अपन मया दुलार बना रहव ईमेल अउ चिट्ठी के माध्यम ले। तो भई आज के कार्यक्रम ले देवव बिदा अपन बहिनी आशा ल अउ लेवव हमर राम राम।